जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सब मन के आज के मोर न्यू मिनी ब्लॉग में। और आप मन हा एक चीज देखा, मैं दिखावत हूँ अपन बेटा के चाल अउ चलन ला। ये देखो। कतना क्यूट है यार, कतना टाइम के मैं खाना खिलावत हूँ, सब ला खा डरे, बस थोड़ा से चम्मच बस में बचे हवय, ओला खवावत हूँ तो काय फूंके ऊपर फूंकत हवय। चलो बेटा, खाना खा लो ना बेटा, ये लो ना बेटा, थोड़ा सा खाना खा लो ना बेटा, ये लो ना बेटा। देखो सर, गाय गरुआ कस देने लेवत है मोला। ये डाडा। गोदुरी। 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 देखा, देखा, मुंह कान एकदम हनुमान टाइप से हो गए हवे। और खवा खवा के मोर दिमाग एकदम चटनी। खा लो ना बेटा, खा लो ना बेटा। देखत हस अपन मुड़ कान म काय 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 बिंदी बिंदी लगा देखी तेन आदमी मन काय चढ़े बढ़े मोर लइका ह। अरे, गोदुरी, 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 जाओ बेटा, जाओ। लग नहीं रहा सिर को। चल खा, खा लो बेटा। कैसे यार, ये लइका समझ में नहीं आवे मोला। तिही मोर लइका हस, तिही मोर नान जग लइका हस। ऐसे ऐसे करम कांड हे मोर लइका के संगवारी हो। और एकदम मैं बात करत हवं ना, तो दर्पण में दिखत हवे सामने वाला, तो दर्पण में दिखत हवे। क्या देख रहे हो रे? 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 गर्मी लग रहा मेरे बेटे को। चलो बेटा, गर्मी लग रहा ना, हाथ मुंह धोती हूँ बेटा। चलो आप सोए रहना, हाँ, यहीं पे मैं आ रही हूँ, गिरना वीरना नहीं, ठीक है? नारियल फूट जाएगा फिर बेटा, मैं नहीं जानती। मैं बहुत ही ज्यादा मसखरा मोर बेटा, मसखरा ना बेटा। तो संगवारी हो, देखत हस मोर बेटा के एकदम चाल चलन बिगड़ गई है। तो कैसा लगिस हमर आज के मिनी ब्लॉग, कमेंट में जरूर बता संगवारी हो। और मिलथन नेक्स्ट मिनी ब्लॉग में, तब तक बाय बाय।